नमस्कार साथियों, आज हम बात कर रहे हैं भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव के नए गाना नथुनिया दो के बारे में। ई गाना हाल ही में सारेगामा भोजपुरी चैनल पर रिलीज भइल बा और रिलीज होती ही यूट्यूब पर तहलका मचा देहलस। खेसारी जी के दमदार आवाज और डेजी शाह के ग्लैमरस लुक मिलके गाना में जान डाल देले बा। गाना के म्यूजिक बहुत ही एनर्जेटिक बा और ई बीट सुनते ही पाँव अपने आप थिरक जाए लागेला। वीडियो में कलरफुल सेटिंग, शानदार लोकेशन और धमाकेदार डांस मूव्स देखे के मिलेला। फैंस लोग सोशल मीडिया पर तारीफ के बौछार कर रहल बाड़ी। हमार राय बाकी नथुनिया दो एगो जबरदस्त एंटरटेनिंग गाना बा जे हर भोजपुरिया फैन के प्लेलिस्ट में रहना चाहिए। धन्यवाद।